जग्गा खण्डीकरण निर्णयया भ्वं जिके याकेत आदेश। सर्वोच्च अदालतं जग्गा खण्डीकरण यायेगु सरकारया निर्णयया सकल भ्वं जिके यायेत आदेश जारी याःगु दु। प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जवरा व न्यायाधीश अनिल कुमार सिन्हाया इजलासं जग्गा खण्डीकरण यायेगु भूमि व्यवस्था, सहकारी व गरिबी निवारण मन्त्रालयया निर्णयया सकल भ्वं जिके यायेत आदेश जारी याःगु खः। अदालतं वंगु भदौ 29 गते कृषि योग्य जमिनया कित्ता काट फुकुवा यायेगु सरकारया निर्णय कार्यान्वयन मयायेत अल्पकालीन आदेश जारी याःगु खः। उगु हे मुद्दालिसे सम्बन्धित भ्वं जिके यायेत आदेश जारी याःगु खः। जग्गाया कित्ता काट फुकुवा यायेगु सरकारया निर्णय कार्यान्वयन फुकुवा जुइगु व रोके जुइगु धइगु विषयय् थ्व हे असोज 20 गते अदालतं निगुलिं पक्षयात सहलहया निंतिं सःतूगु दु। प्रधानमन्त्रीया निजी डाक्टर दिव्या सिंह शाहयात कोरोना थिल। प्रधानमन्त्रीया निजी चिकित्सक लिसें त्रिभुवन विश्वविद्यालयया चिकित्सा शास्त्र अध्ययन संस्थानया डिन डाक्टर दिव्या सिंह शाहयात कोरोना भाइरस कोभिड-19 या संक्रमित पुष्टि जूगु दु। कोरोना लिसें ज्वःलाःगु लक्षण खनेदये धुंकाः डाक्टर दिव्यां पीसीआर टेस्टया निंतिं स्वाब ब्यूगु खः। शनिबार पोजिटिभ रिपोर्ट वःगु व होम आइसोलेसनय् च्वनागु जानकारी डाक्टर दिव्यां धाःगु दु। डाक्टर दिव्याया कथं वं लिपांगु इलय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात नापलाःगु मदु। स्वन्हु न्ह्यः डाक्टर गोविन्द केसीयात नापलाःगु, तर सामाजिक दूरी लिसेंया जनस्वास्थ्यया मापदण्डत पालना यानागु डाक्टर दिव्यां जानकारी ब्यूगु दु। फुक्कसिगु ग्वाहालि दुसा जक कोरोना नियन्त्रणय् वइ, राज्य मन्त्री रामवीर मानन्धर। शहरी विकास राज्यमन्त्री रामवीर मानन्धरं कोरोना भाइरस रोकथाम व नियन्त्रणया निंतिं फुक्क नागरिकं सरकारयात ग्वाहालि यायेमाःगु धाःगु दु। शनिबाः साधना कला केन्द्रं येँ ग्वसाः ग्वःगु छगू ज्याझ्वःयात सम्बोधन यासें राज्यमन्त्री मानन्धरं फुक्क जनताया ग्वाहालि दुसा जक सरकारं कोरोना भाइरस रोकथाम व नियन्त्रणया निंतिं प्रभावकारी ज्या याये फइगु धाःगु दु। थ्यंमथ्यं 10 लाख मनूतय्गु पीसीआर परीक्षण याःबलय् अरबौं तक दां सिधःगु दु। तर नियन्त्रणय् वये मफुगुलिं फुक्कसिगु ग्वाहालिया आवश्यकता जूगु मन्त्री मानन्धरया धापू खः। ज्याझ्वलय् राज्यमन्त्री मानन्धरं साधना कला केन्द्रं अनलाइनपाखें ग्वसाः ग्वःगु गायन कासाया विजेतापिन्त सिरपाः नं लःल्हाःगु खः। न्हापा सिरपाः यलया कलाकार रूपा सापकोटां त्याकूगु खः। ल्युं सिरपाः दोलखाया ममता तामाङ, लिंया ल्यू सिरपाः विराटनगरया डाक्टर मन्जिल श्रेष्ठ व हःपाः सिरपाः येँया विमल रुचाल व निषाद रत्न तुलाधरं त्याकूगु खः। गायन कासाय् अनलाइन माध्यमपाखें थीथी 13गू देशय् दुपिं कलाकारपिन्सं ब्वति काःगु खः। कोरोनाया हुनिं आःतक नेपाल लिहां वःपिनिगु ल्याः 76,967 थ्यन। कोभिड-19 विश्वव्यापी संक्रमणया हुनिं आःतक थीथी देशय् च्वनाच्वंपिं 76,967 जना नेपालीत थःगु देय् नेपाल लिहां वःगु दु। कोभिड-19 संकट व्यवस्थापन सञ्चालन केन्द्रया कथं बिहिबाः जहाजपाखें 32 वटा देय्‌पाखें थथे नेपाल लिहां वःगु खः। थथे लिहां वयेगुलिं दकलय् अप्वः संयुक्त अरब इमिरेट्सपाखें 22,214 दुसा दकलय् म्हो श्रीलंकापाखें न्याम्ह दु। केन्द्रया कथं कतारं 10,306, कुवेतं 8,335, मलेसियां 11,352, साउदी अरेबियां 11,819, दक्षिण कोरियां 1,447, बहराइनं 1,274, ओमानं 1,150, अस्ट्रेलियां 1,091 व टर्की 936 जना दु। प्रेस काउन्सिलय् न्हूम्ह कावा अध्यक्ष। प्रेस काउन्सिल नेपालया न्हूम्ह कार्यवाहक अध्यक्षया रूपय् गोपाल बुढाथोकी चयन जुयादीगु दु। निवर्तमान कार्यवाहक अध्यक्ष किशोर श्रेष्ठं थःगु कार्यकाल ल्यं दनिवं हे राजीनामा बियादीगुलिं काउन्सिलया दुजःपिंपाखें वरिष्ठ दुजः बुढाथोकीयात न्हूम्ह कार्यवाहक अध्यक्ष ल्यःगु खः। काउन्सिलया 51 दँ समारोह न्ह्याके सिधयेवं कावा अध्यक्ष श्रेष्ठं राजीनामा बियादीगु खः। बलात्कारीयात फाँसीया माग। नेपाःया संविधानय् फाँसी बीगु छुं प्रावधान मदुसां म्हिगः येँय् बलात्कारीयात फाँसी हे बीमाः धइगु स्पष्ट माग यासें प्रदर्शन जुल। बझाङया 12 दँ दुम्ह दलित मिसा मचा सम्झना कामीयात बलात्कार यानाः बेभत्स ढंगं स्याःगु विरोधय् म्हिगः येँय् दलित आन्दोलन लिसें सम्बन्धित छगू पुचः व मेगु स्वतन्त्र पुचलं बलात्कारीयात फाँसी हे बीमाः धइगु माग यासें थ्व प्रदर्शन याःगु खः। वंगु वालय् तिनि सम्झना कामीयात बलात्कार यानाः स्यानाः ली बुँइ वांछ्वयातःगु अवस्थाय् लुइकूगु खः। दलित जूगुलिं पीडितयात बेवास्ता यासें मुद्दा कमजोर याइ धकाः थुकियात कयाः थाय् थासय् प्रदर्शन जुयाच्वंगु दु। यलय् स्थानीय बासिन्दायात राहत वितरण। कोरोना संक्रमणया जोखिमयात स्वयाः लागू याःगु लकडाउन व निषेधाज्ञाया हुनिं संकटय् लानाच्वंपिन्त थीथी संघ संस्थापाखें राहत वितरण यायेगु लिसलिसें भोजन याकेगु ज्याझ्वः आपालं जुया वयाच्वंगु दुसा थुकिं स्थानीय बासिन्दा सिवाय् स्वनिगलं पिने वयाच्वंपिन्सं जक लवं काये खनाच्वंगु दु। थ्व हे खँयात आः वा चाय्‌काः यलया श्रीबहाः वडा ल्याः 20 या प्रेमबहादुर शाक्यया संयोजकत्वय् थौंकन्हय् अमेरिकाय् च्वना वयाच्वंम्ह डाक्टर सीवी जोशी एजमया प्रमुख आर्थिक ग्वाहालिं स्थानीय बासिन्दापिन्त नं राहत वितरण याःगु खः। छिगु मास्क ग्वः अभियान किपुली शनिबाः नं थीथी लागाय्। लायन्स क्लब अफ काठमाडौं किपू, लियो क्लब अफ काठमाडौं किपू व हेल्थ वर्कर्स इन कीर्तिपुरया मंकाः संयोजनय् व 41गू थीथी संघ संस्थाया सहभागिताय् किपू नगरया थीथी लागाय् शनिबाः नं छिगु मास्क ग्वः अभियान न्ह्याःगु दु। संक्रमणया चक्र त्वाःथलेनु धइगु नारा थ्वय्‌काः न्ह्याःगु थुगु छिगु मास्क ग्वः अभियान वंगु शनिबार असोज 3 गते निसें किपू नगरपालिका दुने न्ह्याःगु खःसा थौं शनिबार असोज 10 गते निक्वःगु खुसि थुगु ज्याझ्वः न्ह्याःगु खः। अर्घखाँचीया दुंगेसेराय् खुखा छेँ दुनावल, 20 खा छेँ उच्च जोखिमय्। सिद्धगंगा नगरपालिका अर्घखाँचीया दुंगेसेराय् चलखं डाँडा हे भासे जुयाः कम्ति नं खुखा छेँ दुनावःगु दुसा 20 खा छेँ सिवाय् अप्वः छेँ उच्च जोखिमय् लाःगु दु। छुं दिं न्ह्यःनिसें तच्वक वा वःगु हुनिं वंगु चान्हय् चलं कुतुं वनाः नगरपालिकाया वडा ल्याः 11 या दुंगेसेराय् बस्ती भासे जुइगु सुरु जूगु खः। छेँ दुनावंसां नं मानवीय क्षति मजूगु वडा नायः कपिल आले मगरं जानकारी ब्यूगु दु। वडा नायः आले मगरं धाःगु दु, चलखं बस्ती दुगु डाँडा हे भासे जूगु दु। खुखा छेँ ज्याख्यलय् मजुइक दुनावःगु दु। मेयर लिसें जिपिं घटनास्थलय् थ्यंकागु दु। आः तक मानवीय क्षति जूगु जानकारी वःगु मदुनि। उगु थासय् चलं कुतुं वनेगु क्रम मद्यूनिगु व निरन्तर कुतुं वनाच्वंगु जानकारी नं वडा नायः आले मगरं ब्यूगु दु। स्वन्हु न्ह्यः चलखं जमिन भासे जूबलय् 1.5 दर्जन छेँ क्षति जूगुलिं सिद्धगंगाया हे वडा ल्याः 12 या कोठिया मैदान गांया पाय्छि पारिपाखें दुंगेसेरा गां दु। कोठिया मैदान क्षेत्रय् जमिन भासे जूबलय् जोखले गैरा, पहरेपानी व बतासे त्वाःया 47म्ह छेँजः पूर्ण रूपं विस्थापित जूगु दु। कुलमान वनेवं इन्भर्टर व्यापार उप्वल। नेपाल विद्युत प्राधिकरणं कुलमान घिसिङ कार्यकाल सिधय्काः पिहां वंगु सिधय्क हे बजारय् इन्भर्टर व ब्याट्री न्याः वइपिं मनूत अप्वःगु दु। विद्युत व्यवसायीतय्सं धाःकथं वंगु निवाः न्ह्यवंनिसें न्हूगु ब्याट्री व इन्भर्टर न्याः वइपिं मनूतय् ल्याः ह्वारक्क हे अप्वया वःगु खः। अप्वःसिनं थुकिया कारण कुलमान घिसिङयात सरकारं हानं लिसः कयाः नियुक्ति याइगु सम्भावना म्हो जुया वंगु खँ लिसें स्वाना हःगु दु। छखे घिसिङया कार्यकाल थप यायेगु मखु धकाः सरकारं अडान कायेगु व मेखे थ्व हे इलय् झां झां मत सीगु क्रम अप्वया वयेवं सर्वसाधारण जनता आः हानं न्हापा थें हे लोड सेडिङ जुइगु जुल धकाः ग्यानाः ब्याट्री व इन्भर्टर न्याः वयाच्वंगु अनुमान व्यवसायीतय्सं याःगु दु। थौंकन्हय् स्वनिगःया फुक्क धइथें स्कुल अनलाइन कक्षा सञ्चालन जुयाच्वंगु व थज्याःगु इलय् झां झां मत सीगु जुइवं वनेज्याय् लिच्वः लात धकाः मनूत इन्भर्टर व ब्याट्री न्यायेत ब्वाँय् वनाच्वंगु नं धाःगु दु। कक्षा जुयाच्वंगु इलय् मत सित धाःसा शिक्षकतय्सं नं वास्ता मयाइगु कारणं मस्तय्त आखः ब्वंकेगु लागि जूसां बाध्य जुयाः इन्भर्टर न्याये मालाच्वंगु खँ अभिभावकतय्सं धायेगु यानाच्वंगु दु। थ्व कारणं यानाः नं बजारय् इन्भर्टरया माग अप्वःगु अनुमान दु। साउदीपाखें स्वंगू देय्‌यात भ्रमणय् प्रतिबन्ध। साउदी अरबं भारत लगायतया छुं देय्‌यात थःगु देय्‌या भ्रमण यायेगुलिं प्रतिबद्ध तःगु दु। साउदी अरबं थःगु देय्‌या चा हिलेत वइपिं भारत, अर्जेन्टिना व ब्राजिलया नागरिकयात प्रतिबद्ध तःगु खः। साउदी अरबं विश्व न्यना वनाच्वंगु कोरोना संक्रमणया कारण क्यंसे स्वंगू देय्‌या नागरिकयात थःगु देय् भ्रमण यायेगुलिं प्रतिबद्ध तःगु खः। साउदी अरबं वंगु बुधबार जक थुकथं थःगु देशय् यात्रा भ्रमण यायेगुलिं प्रतिबद्ध तयागु घोषणा याःगु खः। साउदी अरबं थुपिं स्वंगू देय्‌या नागरिकयात थःगु देय्‌या भ्रमण यायेगुलिं प्रतिबद्ध तःगु जक मखसे थःगु देय्‌या नागरिकयात नं थुपिं स्वंगू देय्‌या भ्रमणय् वने मदइकथं हवाई उडान सेवा नं बन्द यानाब्यूगु खः। शान्तिपूर्ण सत्ता हस्तान्तरण अस्वीकार। अमेरिकी राष्ट्रपति भ्रमणय् प्रतिबन्ध डोनाल्ड ट्रम्प शान्तिपूर्ण रूपं सत्ता हस्तान्तरण यायेत अस्वीकार यानादीगु दु। राष्ट्रपति ट्रम्पं वइगु नोभेम्बर महिनाय् जूवनाच्वंगु राष्ट्रपति पदीय निर्वाचनय् थः पराजित जुल धाःसा शान्तिपूर्ण रूपं सत्ता हस्तान्तरण यायेत अस्वीकार यानादीगु खः। राष्ट्रपति ट्रम्पं उकथंया आशयय् व्हाइट हाउसय् जूगु पत्रकार सम्मेलनय् व्यक्त यानादीगु खः। पत्रकार सम्मेलनय् छम्ह पत्रकारं यदि निर्वाचनय् डेमोक्रेटया उम्मेदवार जो बाइडेन निर्वाचित जुल धाःसा छिं शान्तिपूर्ण रूपं सत्ता हस्तान्तरण यायेत प्रतिबद्ध दु ला धकाः न्यंगु न्ह्यसःया लिसलय् ट्रम्पं उकथंया आशय व्यक्त याःगु खः। लिसें मतपत्रप्रति नं थःगु संशय व्यक्त यासें राष्ट्रपति ट्रम्पं धकाः धाःगु दु, ठीक जू, छु जुइ जिमिसं नं स्वयेगु जुइ। लिपा छिकपिन्सं नं सीका हे दी। ट्रम्पं मतपत्रप्रति संशय व्यक्त यासें मतपत्र छगू विपद जूगु व थ्वप्रति जिगु न्ह्याबलें गुनासो नं दुगु धकाः नं धाःगु खः। थौंयागु बुखँ थन हे क्वचाःगु दु। सुभाय्, जय मांभाय्।